घड़ी दी चलदी चरखड़ियें कन्नै साढ़ियां ओह् रीतियां, रिवाज, ओह् परानियां हल्लां, पंजालियां, ओह् तलाऽ ते खूह् पता निं कुत्थै गुआचदे जा दे न। नमस्ते जी, अज्ज दी इस वीडियो च अस तुसेंगी दसगे कि साढ़े बजुर्ग इ'नें चीजें गी किन्नी मान्यता दिंदे हे। अस तुसेंगी लेई चलगे अज्ज इक खूह् उप्पर ते तुसेंगी दसगे कि साढ़े बजुर्गें दे बने दे जेह्ड़े रवाज कि'यां खूहै गी मान्यता दिंदे न। गल्ल इ'यां ऐ कि म्हीनै दी हर संक्रांति साढ़ियां मामां, भैनां, बुआं, चाचियां केह् करदियां कि खूहै उप्पर जाइयै खूहै दी पूजा अर्चना करदियां न। चौल, फुल्ल, मेवे, धूफ, दीया बत्ती ते लोड़चदी दक्षिणा चढ़ाइयै हर म्हीनै दी संक्रांति गी खूहै दी परदक्खन देइयै, मत्था टेकियै, फिर घर आइयै नाजै दा ग्राह् मुंहै च पांदियां हियां। इ'यां गै इक ब'रा तक्कर एह् करियै जिसलै पूरा ब'रा होई जंदा ऐ, फिर खूहै दी लोड़चदी चीजां जि'यां कि बाल्टी, रस्सा ते खूहै गी उप्परा डक्केआ खट्टेआ जंदा ऐ। ते एह् सारियां चीजां कन्नै लगदा ऐ शिव दोआलै जां फिर कुसै दा घर होऐ, उत्थै रक्खियां जंदियां न, जित्थुआं इं'दे द्वारा बरतून बिच आई सकन। खूहै दे कन्नै लगदे शिव दोआलै जाइयै मामां भैनां हर संक्रांति उत्थै बी मत्था टेकदियां न। दिक्खो हां मड़ेओ, किन्ने सोचने आह्ली गल्ल ऐ कि साइंस जां फिर विज्ञान आखी लैचै, किन्ना गै चिर होआ हल्ली आए दे जां अपने अविष्कार करियै असें तुसेंगी दसदे। ते साढ़े रीति रवाज सदियां पराने न। जेकर अस हून बी उ'नेंगी कन्नै लेइयै चलचै ते फिर साढ़ा तुं'दा कक्ख निं बिगड़ग। जै हिंद जी।